Assalamualaikum my YouTube family members. Hope you are doing well. अॼु छो जो सर्दियूं अची वियूं आहिनि ऐं थधो थधो मौसम अची वियो आहे त सियारे में सूप न हुजे त मज़ो न आहे ऐं जीअं सियारो ईंदो आहे त ज़ुकाम फ्लू खंघि इहे ऑटोमेटिकली महिमान अची वेंदा आहिनि त इन खे भॼाइण लाइ थोरो रिलैक्स फील करण लाइ त चिकन कॉर्न सूप तयारु थिए थो पियो। चिकन मां इनमें पहिरियां मां बॉइल कई। बॉइल थियण खां पोइ मां इन्हनि खे जेके तव्हां ॾिसी था सघो रेशर चिकन जा इन्हनि खे मां रेशो करे छॾियो आहे ऐं हुन में थोरी मां कारी मिर्च ऐड कई आहे ऐं थोरो सॉल्ट ऐड कयो आहे। ठीकु आहे, हे अञा थोरो मज़ीद बॉइल थींदा ताकी चिकन सफ़ा ईअं बिल्कुलु हिन में सॼे हिन जेको बि मिक्सचर आहे हिन में फैलिजी वञे हिन जो टेंडर। ऐं हिते मां घुरायो आहे चिकन कॉर्न सूप जो शाशे। हीउ ॾाढो बहितरीनु आहे ऐं हिन खे ऐड करण सां ॾाढो सुठो ज़ाइको ईंदो आहे। त हे असां थोरो चिकन कॉर्न सूप ऐड कंदासीं ऐं हे 3 सॉसेस ऐड कंदासीं। सभ खां पहिरियां हे सॉस ऐड कंदासीं। लिटिल फ्यू ड्रॉप्स वेंदो हिन में, वधीक न। हुन खां पोइ असां ऐड कंदासीं चिकन सोया सॉस ओपन कंदासीं। इट्स नॉट ओपनिंग, बिल्कुलु न्यू आहे। ओपन थी वियो। इन जा फ्यू ड्रॉप्स 1 2 3 4 ठीकु आहे। ऐं जॾहिं रेडी थी वञे त पोइ पंहिंजी मर्ज़ी सां बि हिन खे ऐड करे सघूं था। द लास्ट वन चिली सॉस खे ओपन कंदासीं। जंहिंखे वधीक स्पाइसी पसंदि आहे त उहो वधीक विझे, हाली फ़िलहालु नॉर्मल थी विझां। हाणे हिन मिक्सचर खे असां थोरो घुमाईंदासीं। ठीकु आहे, हाणे असां हिन में कनौर जो ही साशे ऐड कंदासीं। ऐं हिनखे 2 मिंट ताईं असां ईअं पचाईंदासीं। ठीकु आहे, इलाही मज़ेदार ठहण वारो आहे। खुशबू ॾाढी VIP आहे। लेट्स कुक। 2 मिंट ताईं हिनखे बॉइल कंदासीं ताकी हीअ पची वञे थोरो, हिनजी जेकी बि स्मेल वग़ैरह ख़तमु थिए। ठीकु आहे, 2 मिंट ताईं पचे। हुन खां पोइ असां कॉर्नफ्लोर थोरो ऐड कंदासीं ताकी पाणी जी थोरी थिकनेस अचे।